जय देवरिया। तो ए बेरा बाबा गोपालपुरिया ना कोनो बहुत ज़्यादा समय ना ली हैं और फटाफट देवरिया के जौन मुख्य मुख्य समाचार बा उ रउआ सबके सुना दी हैं। काहे कि अब गल नीचे महाराष्ट्र में न आजुए होलिका दहन बा, मने सम्मत आजुए जरावल गईल ह। आ बुझी कि बूंदाबांदी हो गईल ह। अब वहीं कन हम जाके नीचे जरा के आवतनी। आ बूंदाबांदी हो गई तनी मनी काफ़ी तेज हवा चलत रहा है। ऑफिस से निकल गई है वैसे तो हम 6 बजे, लेकिन घरे पहुँचल में 7 बज गई रहा, 7 सवा 7। आ फिर ओके बाद कुछ माला वाला ले आकर रहा कहीं उस सम्मति पर रहेंगे चाहवल जलाई वहाँ होलिका पर होलिका दहन जौन कल जाला। और ओकरी बाद 5 भावर घूम के आ ओकरी बाद तनी यहाँ पानी वानी गिरावल जाला। तो यहाँ के मने सब एक जैसन बा, सब मतलब कि तनी मनी अलग बा। तो हम अब ना समाचार सुनावल बानी, आप ज़्यादा समय ना ले। पहले तो रउआ सबके होली के फगुआ के खूब खूब शुभकामना बा। अब सुनी बाबा गोपालपुरिया से आज के जौन मुख्य मुख्य समाचार बा। पहला बात कि जौन योगी सरकार बा ना उ फुहर गानन पर एकदम रोक लगा दिल बा। तो देखी बिहने चाहे परसों जब भी रहुआ आई फगुआ मनाई होली मनाई, लेकिन फुहर गाना बिल्कुल मत बजाई महाराज। ये भोजपुरिया समाज के हित में भी नहीं के एक है ना। कुछ लोग मतलब कि मजाक के रूप में लेला, हम जन का हंसी हुआ वाला। तो हम रिक्वेस्ट करब, अनुरोध करब, चिरौरी करब। भूखियो लाग गई बा अब, लेकिन तबो अनुरोध करब, चिरौरी करब, प्रार्थना करब रउआ सबसे कि फुहर गाना बिल्कुल मत बजाई महाराज। फुहर गानन से बची। ठीक, काहे कि आप योगी जी भी कहता नहीं ना कुछ तो के पीछे कारण हुई, तो फुहर गाना मत बजाई। आप भोजपुरी में आजकल जानते बानी कुछ मुत्तन की तरह गायक उग आयल बने कुला कुछ फालतू के गावत ना कुल टीआरपी बढ़ाने के चक्कर में। तो उससे बची काहे कि जे बाहर बा उ जानता कि भोजपुरी का महाराज ओकर मान सम्मान बना के रखल बहुत मुश्किल हो जाला। लोग हंसी उड़ावेला, कहला कि गुरु जी या चाहे महाराज या चाहे पंडित जी रौरी यहाँ हैंगा हैंगा मतलब हैंगा होला भोजपुरी के इतना गंदा गंदा गाना। हर जगह कुछ ना कुछ बा, लेकिन एगो सीमा होला महाराज। वो सीमा के बना के रखी। आप फुहर गाना बिल्कुल मत बजाई बिहने, चाहे परसों चाहे कब्बो। जय जय फगुआ, होली के बहुत बहुत शुभकामना। अब दूसरा समाचार, अपने जिला में 1912 स्थानन पर होलिका दहन कल जाई, सम्मत जरावल जाई। या पूरा सरकार प्रशासन अपन व्यवस्था तगड़ा करके रखले बा, कहीं कोनो बवाल मत होको। वैसे बवाल होखू के नहीं चाहिए महाराज। ये मिलन के प्रेम के त्यौहार ह, तो प्रेम से मनाई या के, हाँ बुझनी ना, तो प्रेम से मनाई। ओकरी बात सुनी एगो, हाँ ये तो होखई के बा। होली पर जो शराब के स्टॉक बा ना उ 4 गुना अधिका लागी। खैर अब मतलब कि शराब पियल कोनो अच्छा बात नहीं है, स्वास्थ्य खातिर हानिकारक है, लेकिन अब हमें पर ज़्यादा ज्ञान ज़्यादा देहल ठीक नहीं के। तो ये आज के समाचार रहल है। अब एगो विशेष समाचार की ओर हम लेके चलते नहीं, ओकरी बाद अपनी बाती के विराम दे देव और आज के समाचार खत्म हुई। फरुखाबाद के रहे वाला एक जना बाने बारिश जी, वो कैम्ब्रिज यूनिवर्सिटी बाना जवन वहाँ उस छात्र संघ के अध्यक्ष चुनल गई बाने। तो ये हम जान के गर्व के बात ही बा, काहे कि उत्तर प्रदेश से बाने। वो जमन अपन ट्वीट कैला बाने, वहाँ एमफिल करते ना वो। और एगो बाती पे वो जो ट्वीट कैले बाने वो सारू लिखला बाने कि रउरा के हम बताई 1 मिनट बताओ तनी कि का कहता ना। जौन केहू गावत है ना, केहू कहता कि यूपी में का बा, तो वो ट्वीट का कैला बानी वहाँ का वो पंडित जी जौन बानी बारिश जी, जौन यूके में जाके कैम्ब्रिज विश्वविद्यालय में छात्र संघ के अध्यक्ष चुनल गए बानी। वहाँ का कहतनी कि हमहन के जलवा, हमहन मतलब यूपी वालन कुल के, हमहन के जलवा कैम्ब्रिज में बा। मने ये केहू ई मत कहो कि यूपी में का बा महाराज, बहुत कुछ बा। और एकदम देखिए पूना में सिनेमा तान के हिंगा रहल आदमी हिंगा एकदम चकचक गमछुआ मान के चले नहीं ना, तो चले नहीं। अब बहुत कुछ बा यूपी में, बहुत दमखम बा। तो अब ये समाचार का हम विराम देता नहीं, अब बहुत जल्दी है। अबे आधा 1 घंटा के बाद एगो बहुते जरूरी अपनी जिला देवरिया जिला के एगो ऐसा घटना हम लेके आई जौन शायद रउआ सुनले ना होकर। एगो हम बताई रउआ के एगो ना जौन कहल जाना स्वतंत्रता संग्राम सेनानी, एगो वीर योद्धा जवान मतलब कि का कैले रहे, रतसिया के जौन कोठी बा ओके जरा दिल रहे। अंग्रेजन से बहुत पंगा ले रहे। तो वो कहानी बहुत मज़ेदार बा। मज़ेदार नहीं के गर्वान्वित करे वाला बा। एकदम सिनेमा राउर ना हिंगा चावा हो जाए जब ये खबर उड़ा पहुँची। ये अपनी देवरिया जिला के है। अब ज़्यादा हम बोलब ना ही, रोगा खुदे अबे जब हम आवत नहीं ना आधा 1 घंटा में आ जाए भोजन पानी कह के आई कहानी। ये जो कहानी नहीं है महाराज, साँच घटना अपनी देवरिया जिला के।
रतसिया कांड के हम बात करब और श्री चंद्र सिंह बघेल उर्फ सूराजी बाबू के बात करब। जन्नी ना अहिरौली बघेल के हम बात करब, जौन कहाँ बा जानते नहीं कहाँ बा। ई बात एक मिनट तनी रुक जाइए, अब हम बताओते बानी तो बताइए देतनी। ई बात बनकता विकास खंड बनकता में बात है, अहिरौली बघेल वहाँ के ई घटना है और उला के अब्बे हम सुनावत तनी। तो ए समय खातिर नमस्कार बा, जय देवरिया जय देवरिया जय देवरिया। हाँ, होली आराम से मनाई, फगुआ आराम से मनाई, खूब फगुआ भाग गाई, खूब रंग दर कची लेकिन सीमा में प्रेम से। जय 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 देवरिया जय देवरिया जय देवरिया।